ଆଜି ଆମେ ଜାଣିବା ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ସହଯୋଗୀ ନିୟମ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ମିଥ୍ୟାଧାରଣା ଗୁଡ଼ିକ ମିଥ୍ୟାଧାରଣା ଏକେ ପୁନିତ ଏବଂ ପ୍ରିୟାକୁ ଋଣ ଚଉତିରିଶ ପଚିଶ ଏବଂ ଚାରିର ବିୟୋଗ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବାର ଥିଲା पुन या ऋण चौतिस पच्चिस र समूह समाधान कला एवं फलाफल प्राप्त कला ऋण तेसठी प्रिया यहाँ पच्चिस ए चार र समूह समाधान कला एवं ए प्राप्त कला ऋण पञ्चन त कहाँ उत्तर ठिक पूर्ण संख्यार वियोग विय समयरे अनेक थर यहाँ अणदेखा गरिदिए पई वियोग सहयोगी बा आसोसिएटिभ नुहे अर्थात कोनोसे तीनोटी पूर्ण संख्या ए बी सी पई ए ऋण बी ऋण सी ଏ ଋଣ ବି ଋଣ ସି ସହିତ ସମାନ ନୁହେଁ ଏଠାରେ ପ୍ରିୟା ଏହାକୁ ପଚିଶ ଏବଂ ଚାରର ସମୂହ ତିଆରି କରି ସମାଧାନ କଲା ଯାହାଦ୍ୱାରା ପ୍ରିୟାକୁ ଋଣ ପଞ୍ଚାବନ ଭୁଲ ଫଳାଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା ଠିକ୍ ଉତ୍ତର ଏହା ଯେ ବିୟୋଗ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ଦୁଇଟି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ବିୟୋଗ କରିବା ପରେ ଫଳାଫଳ ଦ୍ୱାରା ତୃତୀୟ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ବିୟୋଗ କରାଯିବା ଉଚିତ ଏଥିପାଇଁ ପୁନିତ୍ର ଉତ୍ତର ଠିକ୍ ଅଟେ ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ହେଲା ବିକଳ୍ପ ଏକ ମିଥ୍ୟାଧାରଣା ଦୁଇ सहयोगी नियम अर्थात् आसोसिएटेड प्रपर्टी विषय पढाइ शिक्षक गृह कर्ज्यो पिला प्रश्न देले ऋण तिन श बार हरण छ हर दुईरो बाहर कर संध्या यहाँ उत्तर देला ऋण शारी प्राप्त कला एवं वरुण ऋण छब्बिस प्राप्त कला कहार उत्तर ठीक अटे प्रायत पहि अणदेखा गरिदिन्छ पूर्णसङ्ख्य विभाजन सहयोगी नुहे अर्थात नुहेँ ती पूर्ण संख्या ए बी एवं सी वि ए हरण बी हरण सी ए हरण बी हरण सी सम नुहति

ଛଅର ସମୂହ ତିଆରି କରିବାକୁ ହବ ଏହି ସମୂହକୁ ସମାଧାନ କରିବା ଦ୍ଵାରା ଏହାର ମାନ ପ୍ରାପ୍ତ ହବ ଋଣ ବାଉନ ତାପରେ ଆମକୁ ଋଣ ବାଉନକୁ ଦୁଇ ଦ୍ଵାରା ବିଭାଜିତ କରିବାକୁ ହବ ଏହା ଦ୍ଵାରା ସଠିକ୍ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହବ ଋଣ ଛବିଶ ଏଥିପାଇଁ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ସନ୍ଧ୍ୟା ଭୁଲ ଉତ୍ତର ଦେଲା ଏବଂ ବରୁଣ ଠିକ ଉତ୍ତର ଦେଲାଧାରଣ ତିନି ସୁଧୀର ଏବଂ ନୟନ ଋଣ ଷୋହଳ ଗୁଣନ ଦୁଇ ଗୁଣନ ପାଞ୍ଚକୁ ସମାଧାନ କରୁଥିଲେ ସେମାନେ ଏହାକୁ ନିମ୍ନ ପ୍ରକାରରେ ସମାଧାନ କଲେ କାହାର ଉତ୍ତର ଠିକ୍ ଅଛି କୁହ अनेक पि बन्धनी र बाह्र संख्याक बन्धन भितर उभय संख्या द्वारा गुणन कति एहा एक भूल धारणा अटे एहा द्वारा सुधीर को भूल उत्तर प्राप्त ठीक उत्तर एहा जे प्रथमे आमे बन्धनी फलाफल सहित बन्धनी एहा द्वारा नयन को ठीक उत्तर प्राप्त तेबे आमे जानिले पूर्ण संख्या पूर्णसंख्यार सहयोगी नियम सम्बन्धीय मिथ्या धारणा गुडी को विषय